आय देखिए यहाँ पर सभी बच्चा के छै, हाँ चाट ले चाट ले। अरे हाँ कहै छी ना। हाँ कहै कहतो छी ना। हाँ। अरे कहबा ना तब चाची घर जाइ छौ जब समोसा खाय ला। ए, सुनो, समय भी नहीं छै ई जब थूक, ई थूक चटना वाला बात छोड़ो, चलो घर चलो अब। हम जाइ छी। ए, रुक, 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 ए, चटबै बाप नहीं चटबै, लए के जेबहो हम तोरा। तना रह कन्ना छै। गिनिए 3 तक। हैं? 3 तक चटी लिया। हाँ ए हैं? नहीं चटबो की? केना चटिए? ए 1 2 3 गिनै छिया। अच्छा। अगर अहाँ नहीं चाटली तो हाँ। हम यहाँ से अपना घर के रास्ता धर लेबे, अहाँ के घर कभी नहीं देबे दोबारा, और दोबारा अहाँ के शकल भी नहीं दिखेबे। अहाँ हम गिनिए? गिनबो। अहाँ के मंजूर छै या नहीं छै? ओ बाबू केना बड़ा मुश्किल बात छै। तो ही वहाँ घर में रोटी बना के खिलेबे, नहीं चटबे। सभी कहे छै। हाँ, गिन। ए गिनिए 1 2 3। अच्छा केहन लागलै अहाँके? आ? ए सुना। हाँ। मुँह झापै छौ, मुँह झापै छौ, थूक बगल के वही मुँह लगा ओ चटबा देलकै हमरा। अब ओ मुँह झापै छै, लागै छै ओ मुँह से कुछ नहीं निकल रहे। ए, चलो चलो घर चलो चलो। अब घर जेबै अब की? सब काम हो जाए ने गेलै, अब घर ला जेबै ने बाबू। आओ, चलो अब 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 अब। हाँ हाँ हाँ, रुकिए ना अहाँ, रुकिए ना। अब की भेलै है? आप तऽ जेबे नहीं करबै। जेबे करबै तऽ की करबो? तऽ नंगोटा खसि के जेबो। हाँ। चलो न, चलो ए सुनो। हाँ। देखो जेबो ना तनटा ई माथा अचला कते सुंदर छो। हमरा गाँव कत डांग जोगिन छे हे। अच्छा। तब तोरा तोरा मुँह देखथन ना कच्चा मुँह है मुँह करी थो। हेलो। सब कहेला ए, सब कहेला कि बहुत सुनर बार तू। हाँ। सब कहेला कि बहुत सुनर बार तू, तेना लागे न कान ना जरिया रे, तोरा लागे न कान ना जरिया रे। सब कहेला, सब कहेला बहुत सुंदर बारू तू। सब कहेला बहुत सुंदर छिके। जन्ना देख लेथो बड़का बाबू, छोड़वा छोड़वा बुढ़वा बेहोश होय गिरी पड़थो। एहन हमर कनियन सुंदर छे। जनता चलू अन्हरिया में, जनता चलू अन्हरिया में, अजर हो चला टोना नला टोना जरिए में, टोना नला टोना जरिए में। सब कहेला बहुत सुंदर बारू, सब कहेला बहुत सुंदर बारू, तू जादू टोना नला गेला जरिए में, जादू गेला टोना नला गेला जरिए में, टोना नला गेला जरिए में। आहो अचलवा हो बाबा, जय महादेव। हैया पान हो माहला हो। अजुए के दीन हो, ए सिया रामा सिया हो रामा, प्रेम से बोलो भाई हो। सिया रामा सिया हो रामा, प्रेम से बोलो भाई हो। ए प्रेम से बोलिया भाई हो, प्रेम से बोलिया भाई हो। हरि जी के नाम हो, सिया राम हरे। हरि नाम बोल भगवान हो, नारायण हो। अब हम लोग पहुंच चुके हैं। यही है मेरा घर, झोपड़ी। कहाँ पे रहोगी तुम? यही आपका दरबार है? हाँ, छोटा सा कुटिया, अच्छा लगता है। लेकिन इस दरबार में कोई नहीं नजर आ रहा है। देखो, हाँ। मैं हूँ एक, मुझे एक मेरी पंडिताई नहीं और वो कहीं पूजा करता होगा अभी। ठीक है, हम उसको अभी बुलाते हैं। क्यों नहीं, आवाज लगाइए। पंडिताइन, अरे ओ पंडिताइन, कहाँ हम रहे छे? खाए के सुतलो रहे छे। हमरा भागे दियो तब। हे, की बात छै? देखो, हाँ। जे कार्य काम से भेजले छलो, वही काम करी के हम आबी गेलिए। अच्छा, यानी दासी के लगा अपने चले एलियै? हाँ। कहाँ छै दासी? पीछू मुड़ी घूमी देखो। अरे बाप रे बाप, अपना दिमाग नाम की चीज नहीं छै की? हट, की भए गेलै? की भए गेलै? अपना के कहने रहियै हम एगो दासी आनै ले? तब की कर लिए? अपना पाँच एगो साथ में ई की लग चल पच्चर। की भए गेलै? तोरा बड़का बोझल ले के आबी गेलिए। या की करते यहाँ महल में? एकरो कोई काम नहीं छै। कौन कौन छै अपना महल में? कच कच अरे खाते, माँ। कच कच हाकते। ऐसा बात मत बोलो माँ। हे ब्राह्मण माँ, ब्राह्मण देवता को मैं सेवा करूंगा और जहाँ तक होगा बाबा का दिया हुआ आदेश का पालन करूंगा। की अपना करे के लिए? एना सुनो। हाँ। एकरा जे नाम छियै। हाँ। बहुत कम में खाना